श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो आज महाशिवरात्रीच्या पावन दिवशी आपण श्री शिव अष्टोत्तर शतनामावलीचे एकशे आठ नाम जे आहेत त्याचे नामस्मरण करणार आहोत आजच्या दिवशी हे एकशे आठ नामस्मरण केल्याने किंवा ऐकल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आपल्यावर कोणतेही संकट येणार नाही किंवा आलेले संकट दूर होण्यास मदत होईल ओ शिवाय शंभवे नमः ओम पिनाकिने नमः ओम शशिशेखराय नमः ओम वामदेवाय नमः ओम विरुपाक्षाय नमः ओम कपर्दिने नमः ओम नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलपानये नमः ॐ खवाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शितिकण्ठाय नमः ॐ शिवाप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ओम कपर्दिने नमः ओम कामारये नमः ओम अंधकासुरसुदराय नमः ओम गंगाधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम कृपानिधये नमः ओम भीमाये नमः परशुहस्ताय नमः ॐ मृग्मपानाय नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ मृशाङ्काय नमः ॐ ऋषभारूढाय नमः ॐ भस्मोदुदिक्तविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रयीमृतये नमः ॐ अणीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्धर्षाय नमः ॐ गिरिशाय नमः ॐ अक्षयाय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः भर्गाय नमः ॐ गिरिधन्वने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवाससे नमः ॐ पुरारातये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमथाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरुवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ઓમ સ્થાણવે ઓમ નહીર્બુજ્ઞય નિગરાય નમૂર્ત નમણે નત્કાય ન શુદ્ધ વિગ્રહા નમ ઓમ શાશ્વતાય નમ ॐ खण्डपरशवे नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचनाय नमः रुडाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरये नमः ॐ पुषदन्तभिदे नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षाध्वरहरयाय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रेदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः हर हर महादेव